जय माता देवी दुर्गे, जय माता देवी दुर्गे। दनवा मरदेनी हे माता दुख के दामिनी, सृष्टि पालन लया, सृष्टि पालन लया, सकलाकारिणी माता शरण दायिनी, माता शरण दामिनी। सृष्टि पालन लया, सृष्टि पालन लया, सकलाकारिणी माता शरण दायिनी, माता शरण दायिनी। हाँ, तो सबसे पहले जते भी हमारे कर संगीत प्रेमी सब भाई बंधु के हमारे बटले झारखंडी जोहार है, प्रणाम। और देखो दशहरा कर 8वीं नमी पहुँच जाए, खास नज़दीक में है, तो हम सोचली कि एक भक्ति गीत राविन कर बीच में सुनाए चाहिए। कहे कि डेली के डेली ठेठ नागपुरी लोकगीत हम वैसे सुनाते ही, लेकिन भक्ति गीत सोचली कि नहीं दशहरा कर उपलक्ष्य में होना चाहिए। तो देखो जब भी हमारे चैनल में नया है राविन, सब कोई के कहत ही रिक्वेस्ट है कि अगर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर देना है और एहन यार गीत सुने ले विजय देहाती blog YouTube channel के सब्सक्राइब कर देना है राविन के। तो चलो भक्ति गीत लेके आवत ही, जुड़ल रहो और कैसन लागी कमेंट में प्यारा सा कमेंट करना है और बताना है कि कैसन लागला। और देखो आज हम घर में ही काम चले के घर में, तो कहीं जा नहीं पारली, घर में ही से सोचली कि एक छोटा सा वीडियो घर में अपलोड करना चाहिए है नहीं। तो चलो गीत में जुड़ल रहो। हाँ, कहला जय माता देवी दुर्गे, जय माता देवी दुर्गे, दनवा मरदेनी हे माता दुख के दामिनी, सृष्टि पालन लया, सृष्टि पालन लया, सकलाकारिणी माता शरण दायिनी, माता शरण दायिनी। सृष्टि पालन लया, सृष्टि पालन लया, सकलाकारिणी माता शरण दामिनी, माता शरण दामिनी। दिनवता जयना, दिनवता जयना, सुना हो भवानी हे माता सीता महारानी। दिनवता जयना, सुना हो भवानी हे माता सीता महारानी। दसमुख रावण के, दसमुख रावण के, करी संघारिणी माता शरण दामिनी, माता शरण दामिनी। दसमुख रावण के, दसमुख रावण के, करी संघारिणी माता शरण दामिनी, माता शरण दामिनी। दस महाविद्या तुम्हें, दस महाविद्या तुम्हें, राधिका कल्याणी है माता दुख के दामिनी। दस महाविद्या तुम्हें, दस महाविद्या तुम्हें, सुना हो भवानी है माता सूत महारानी। दया करो, दया करो, दया करो, दया करो, सकलाकारिणी माता शरण दामिनी माता। कामिनी, जय माता देवी दुर्गे, जय माता देवी दुर्गे। सुनो भवानी सीता महारानी, हाय हाय सीता महारानी। सृष्टि पालन लया, सृष्टि पालन लया, सकला कारिणी माता शरणा, दामिनी माता शरणा, दामिनी माता शरणा दामिनी। हाँ, तो एक छोटा सा ठेठनागपुरी लोकगीत भक्ति गीत रहे और इनकर बीच में अगर अच्छा लाइक होगी तो कमेंट में जरूर बताया खैर और इनके। तो चलो इतने कह के करती फिर से झारखंडी जोहार प्रणाम और दशहरा खूब अच्छा से मनाए है, घूमे है, फिरे है, पूजा पाठ करे है। तो हमरे खुद सोचे लाएगी कि आज शाम में घूमे जाए कर विचार करे लाएगी है नहीं। तो चलो ठीक है।